जोहार जी संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर आज के एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करता हूँ आप सब स्वस्थ हो, मस्त हो। मोर वीडियो देखत हे ते बड़े मन के चरण वंदना और छोटे मन ला मया दुलार। तो संगवारी हो, आप मन के डहन कैसे मौसम चलत हे? एती तो अदे अंधियार हो गए, नहीं ते दिखाए रहते हैं दे करत तब। हाँ, दिखत हे का? दिखत हे, हाँ, अच्छा बारिश होत हे। अउ मम्मी मन आवत हे गाँव गे हे, मन नवा खाए बर गे रहिसे गाँव, ते मन वापस आवत हे कथे, है ना, फोन लगाए रहिसे। अउ जब्बर बारिश होवत हे अभी शाम के ना, ये दे 6 बजे संगवारी हो, त ना मैं एक चीज दिखाहूँ ऐसे कह के करे हूँ। बहुत दिन के बाद आज ब्लॉग बनात हूँ। मोर वीडियो पसंद आथे ते मन ह लाइक शेयर कमेंट कर दे करो और बेल आइकन ला जरूर दबा देना याद से, ताकि मोर आने वाला वीडियो मन आप तक पहले पहुँच सके। ठीक है, चलो संगवारी हो दिखात हूँ, बने रहो ब्लॉग में। एती देखा संगवारी हो, ये दे मंडावी जी है, ये दे बैठे हे हैं, और ये दे लइका ल बूता करवात हे, ये दे ओला भिंडी काटे बर दे हूँ, हैं, अभी सब्जी बनाहूँ ऐसे कहि के, ये दे मोर लइका ल बूता करवात हे, देख कैसे। तबे सीखी। एती देख ना मोर डहन ला। तबे सीखी। अच्छा, तबे सीखी। ए बेटू, रहने दे, मैं काट लूंगी। जल्दी होई सब्जी काटे। रहने दे बेटा, रहने दे, रहने दे ना, मैं काट लूंगी। वैसे काटे अच्छा है संगवारी हो, मैं दिखाओ ता। ये देखो ना, अच्छा काटे है मोर लइका हा। मोर लइका अतरी पान नहीं है हा, ए मंडावी हा। दे, मैं काट रहा हूँ। ए देख। दे, मैं काट रहा हूँ, दे। दे ना, मैं काट रहा हूँ। ए डहन चलत हे कार्टून, मास्टर एंड बियर। हैं? इधर बोल, मुझे देख के बोल तो बेटा, मुझे देख के बोल तो, क्या बोला? ये देखबे न संगवारी हो के, हाँ, ये देख, हाँ, ओला फेंकही है, हाँ, फेंक दे बेटा ओला। हाँ, अब काट। देख, पूछी है कतिक तक आगे। ये देखो ना कैसे काटथे तेला, देखो है, काट बेटा काट। ए, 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 दे। देख ना, यहाँ लइका ल बूता करवाथे। चल भाई, छोड़, छोड़ दे बेटा, रहने दे, मैं काट लूंगी। देखो, मोर भिंडी कट के रेडी है। मोर बाबू काटा ही एला। अउ एदे फोरन के लिए ले ले हूँ मिर्ची, थोड़ा से लहसुन है, प्याज है, अउ एदे में जीरा सरसों है, डब्बा मन में जाए नहीं है, अभी दीपावली बर मांजहूँ। एती टमाटर ला घसत हे, रस वाला बनाना है कथे, अतरी अकन है सब्जी तेला। एती कढ़ाई चढ़ा ले हूँ। मोर कढ़ाई ल देख के गंदा है कहिके मत कहू है, ये बहुत पुराना कढ़ाई हरे, तेल वाला हरे, तेकर वजह से ना एहा करिया हो गए है। जानतो तो हू, करिया वाला गैस में रंधई में ऐसे भी करिया हो ही जथे। ठीक है, एती ना संगवारी हो, मंडावी जी बोलिस हे कि आलू घलो डाल दे बारीक छोटा छोटा काट के, ऐसे कहिके। तो देख सकथो, मैं एला छोटा छोटा काटत हूँ, है ना, ये भी छोटे छोटे, ज़्यादा बड़े बड़े नहीं है भी, छोटे छोटे काटत हूँ। और एकेच कने भुंजही ना भिंडी है, तहन ओला डाल दूहूँ। वैसे कमेंट करके बताना कौन कौन मन हा अपन सब्जी में, भिंडी सब्जी में भिंडी डालथो तेला। ठीक है संगवारी हो। अउ ए डहन ए दे, एकरे बर हमन हा लड़ाई होवत रहेन, एकरे बर, एकरे बर हरे। संगवारी हो, मोर सब्जी है एती बनत हे, ए दे, है ना, अभी भुंजावत हे। अउ कोन कोन मन ह डालथो, तेला बताओ मोला। भिंडी सब्जी में आलू, थोड़ा से तेल कम लगत हे, तेल डाल देथों। तेल, तेल। चलो, एला भुंजान देथन, तब तक देखथों ओ डहन का हाल चाल हे तेला। ओए बालक, का खात हस? मिठाई। दिखा, का मिठाई हरे? सोन पापड़ी। बोल तो, सोन पापड़ी। सोन पापड़ी। सोन पापड़ी। का करबे? दुकान? नहीं पता मोला। मोला मंडावी जी बोलिस हे कि भिंडी सब्जी बनात हस, त ओला रस वाला बनाबे, अइसे करके। त आप ही मन बताओ, भिंडी सब्जी सूखा बनथे ना, रस वाला कइसे बनथे? मत ना, जीभ ला मत निकाले कर, मैं वीडियो बनात रहत हों ता। जीभ ला निकालथे, मत निकाल भाई, ए दादा, बदमाश, पागलू। त ना संगवारी हो, मोला ना का, मैं हम मिक्सी में पीसूँ, ऐसे करके, ऐसे टुकड़ा काट लूँ टमाटर ला, तब तो रसा गढ़ई है नहीं, थोड़ा से पानी डाल लूँ ता। त ना मिक्सी ह शॉर्ट हो गए संगवारी हो, अब्बड़ दिन के खराब चलत रहिसे, बीच बीच में हो ना, फिर चालू है, फिर बंद है, फिर चालू है, फिर बंद है, त ओकरे बर ना हमन हा लड़ाई हो गए। दोनों झन ह। ए दे, लागिस रे, एकर मुड़ी लागिस, एकर। लागिस ना? लागिस ना? मुड़ी लागिस हे ओकर। त ना ओला वइसे हाथ में वो अदरक कोरे के नहीं रहिथे, क्रश करे के, तेमे क्रश करिस अपने ह। अउ ओकरे बर चिर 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 करत रहिस हाबे, चिल्लात रहिस हे ओकरे बर। देखो एकर झुलई ला, झुन्ना झुलई ला। ए देख, ए देख, ए देख, कइसे झुलत हे। झुलिया झुल, झुलिया, देख गिर जाबे बेटा। ले तो ढार। ज्यादा अकन नी देवं तो खिट्टा करथे, बर्बाद कर देथे। हाँ, बस, बस, बस। बस, बस, ज्यादा मत डाल, मीठा ही है, मीठा ही है। कब तक है डेट इसका? हवे। देखा। 26। लिटिल जॉय, लिटिल जॉय, यही डब्बा ला पीथे बाबू ह। ए दे बिस्किट अउ दूध मांगत हे, त ओला दूध दे देथों। ए दे संगवारी हो, बन गे ओकर रसा वाला सब्जी भिंडी के। अतनी पार रखहूँ, बंद कर देथों। तो बन चुके हे। अब मम्मी मन आवत हे, रायपुर कर पहुँच गेन कातरी से, है ना। अब मन आही त ओकर बाद भात ल रांधहूँ, ठीक है। वैसे भी तो आराम से खाथे हमर घर, है ना। ठीक है, बने रहो ब्लॉग में। तैयारी में आ गे, दादी आ गे। ओ दे संगवारी हो, जा गेट ला खोल। हट तो बेटा, गेट ला खोलही। वहाँ दे, वहाँ दे भागत हे, वहाँ दे भागत हे। अदे आगे, आगे संगवारी हो, गाँव गे रहिन हे ओमन ह, है ना। चप्पल नहीं पहिने हस जी? नवा पानी खाए बर गे रहिन हे, त आवत हे। लाओ, लाओ, लाओ। तू उधर मत जाना, गाड़ी तरफ। केकरा है का पापा? अब अच्छी बहू की तरह मैं पानी वानी ले आथों, ठीक है? ब्लॉग में बने रहो, ठीक है संगवारी? पानी वानी दे देथों मतलब। चलो संगवारी हो, बिदा लेथन, आज के ब्लॉग में बस इतना ही। आशीर्वाद अउ मया दुलार बनाए रखना, सपोर्ट करते रहना, बेल आइकन ला जरूर दबा देव, ताकि मोर आने वाला वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहली पहुंच सके। जेमन पहली देखत हो, तेमन सब्सक्राइब जरूर कर लेना, ठीक है? मिलथन संगवारी हो अगला नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय बूढ़ा देव, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि।